बुज़ुर्गाने दीन जा 40 कौल। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। बुज़ुर्गाने दीन जा 40 कौल। दुआए अमीर अहले सुन्नत। या अल्लाह पाक जेको ही रिसालो बुज़ुर्गान दीन जा 40 कौल मुकम्मल पढ़ी या ॿुधी वठे उनके औलियाए कराम जे सच्ची महबत अता फ़रमाए ऐं उनके माउ पीउ समेत जन्नतुल फ़िरदौस में बेहिसाब दाख़िल फ़रमाए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पहिरीं हिन खे पढ़ो। औलियाए ऐं सूफ़ियाए कराम रहिमहुमुल्लाह अल्लाह जा वॾा मक़बूल बाना आहिनि। अल्लाह पाक हिननि खे इल्म लदुन्नी याने पंहिंजे तरफ़ां बग़ैर किताब पढ़ण जे इल्म इनायत फ़रमाईंदो आहे। अक़ीदत ऐं अदब सां इन्हनि जी सोहबत में वेहण वारो बदबख़्त नाहे रहंदो, बल्कि इन्हनि हस्तियुनि जे नज़र करम घड़ी खन में गुनाहगार खे सिधी राह ते आणे छॾींदी आहे। औलियाए कराम रहिमहुमुल्लाह पंहिंजे सबक़ आमोज़ नसीहतुनि ऐं सुन्नतुनि भरे किरदार सां नेकी जी दावत ॾींदा ऐं माण्हुनि खे मुक़र्रबीन बारगाहे इलाही याने अल्लाह पाक जे वेझो कंदा आहिनि। हिन मुख़्तसर किताब रिसाले में अल्लाह वारनि जा 40 कौल जमा कया विया आहिनि ऐं ही 40 कौल हिकु अल्लाह वारे अमीर अहल सुन्नत बानी दावत इस्लामी हज़रत अल्लामा मौलाना मोहम्मद इलियास अत्तार क़ादरी दामत बरकातुहुमुल आलिया तहरीर फ़रमाया आहिनि। अल मदीनतुल इल्मिया इस्लामिक रिसर्च सेंटर जो शोबो हफ़्तेवार रिसाले जो मुतालो मुख़्तलिफ़ मौक़िअनि ते अमीर अहल सुन्नत जे क़लम सां लिखियल हिन बुज़ुर्गान दीन जे क़ौलनि खे तरतीब ॾेई करे हिकु किताब जी सूरत में पेश करे रहियो आहे। अक्सर जॻहियुनि ते क़ौल जी मुनासिबत सां उन बुज़ुर्ग जी मुख़्तसर सीरत बि बयानु कई वई आहे त जीअं पढ़ण वारनि खे उन बुज़ुर्ग रहमतुल्लाह अलैह जो तारुफ़ थिए। वधीक मालूमात जे लाइ हर सफ़े ते उन बुज़ुर्ग जी सीरत बयानु कई वई आहे। अल्लाह पाक अमीर अहल सुन्नत दामत बरकातुहुमुल आलिया खे डिघी उमिरि अता फ़रमाए ऐं उन्हनि जो सायो ख़ैरो आफ़ियत सां असां ते दराज़ फ़रमाए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। तालिब ग़म मदीना व बक़ी व बेहिसाब मग़फ़िरत अबू मोहम्मद ताहिर अत्तारी मदनी उफ़िया अन्हु। ज़िल्लत ऐं ग़म। फ़रमाने लुक़मान रहमतुल्लाह अलैह। ए मुंहिंजा पुट कर्ज़ खां बचिजांइ छो त इहो ॾींहं जी ज़िल्लत ऐं राति जो ग़म आहे। तफ़सीर दुर मंसूर 220/6। हज़रत लुक़मान हकीम रहमतुल्लाह अलैह अल्लाह पाक जा वली आहिनि। पाण 1000 साल उमिरि माणियाऊं। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम खां पहिरियां पाण बनी इसराइल जा मुफ़्ती हुया। जॾहिं हज़रत दाऊद अलैहिस्सलाम मनसब नबूवत ते फ़ाइज़ थिया त पाण फ़तवा ॾियणु छॾे ॾिनाऊं। पाण रहमतुल्लाह अलैह 4000 नबियुनि सगोरनि अलैहिमुस्सलाम जी ख़िदमत में हाज़िरी ॾिनी आहे। अजाइबुल क़ुरान सफ़ो 358। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ख़ामोशी उम्दा आदत। काबुल अहबार रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था घटि ॻाल्हाइण वॾी हिकमत आहे, लिहाज़ा ख़ामोशी इख़्तियार कयो जो ही उम्दा आदत आहे। हिन सां बोझ हल्को थींदो ऐं गुनाहनि में घटिताई ईंदी आहे। मौसूआ इब्न अबी दुनिया 223/5 रक़म 107। हज़रत काबुल अहबार रहमतुल्लाह अलैह इस्लाम आणण खां पहिरीं यहूदियुनि जा तमामु वॾा आलिम हुया। पाण हुज़ूर सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो ज़मानो माणियाऊं पर ज़माने फ़ारूक़ी में ईमान आंदो। मुसलमाननि जे 3 ख़लीफ़े हज़रत उस्मान गनी रदी अल्लाहु अन्हु जी ख़िलाफ़त जे दौर 32 हिजरी में संदसि वफ़ात हम्स शाम में थी ऐं उते ई संदसि मज़ार आहे। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दुनिया जूं मुसीबतूं। ताबई बुज़ुर्ग हज़रत काबुल अहबार रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था जेको शख़्स मौत खे सुञाणे छॾे थो उन ते दुनिया जूं मुसीबतूं ऐं ग़म हल्का थी वञनि था। इहयाउल उलूम 194/5। उलमा जी बादशाहनि ते हुकूमत। हज़रत अबू असवद रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था इल्म खां वधीक इज़्ज़त वारी का शइ नाहे। बादशाह माण्हुनि जे मथां हुकूमत कंदा आहिनि जॾहिं त उलमा बादशाहनि ते हुकूमत कंदा आहिनि। इहयाउल उलूम 22/1। हज़रत अबू असवद
दुअली रहमतुल्लाह अलैह अज़ीम ताबई बुज़ुर्ग आहिनि। मुसलमाननि जे चोथें ख़लीफ़े हज़रत मौला अली रदी अल्लाहु अन्हु जॾहिं माण्हुनि खे अरबी ॻाल्हि ॿोल में ग़लतियूं कंदे ॾिठो त इस्लाह जे लाइ बुनियादी क़ानून तरतीब ॾिना ऐं हज़रत अबू असवद दुअली खे कलमे जे 3 क़िस्मनि इस्म, फ़िइल, हर्फ़ जूं तारीफ़ूं लिखी करे ॾिनियूं ऐं इन में इज़ाफ़ो करण जो फ़रमायाऊं। पोइ इन जे इज़ाफ़ो थियलनि जी इस्लाह बि फ़रमाई। तारीख़ुल ख़ुलफ़ा सफ़ो 143। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आजिज़ी करण वारो बुज़ुर्ग हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह घणी आजिज़ी करण वारा बुज़ुर्ग हुया। हर शख़्स खे पाण खां बहितर तसवुरु कंदा हुआ। हिकु दफ़ो फ़रमायाऊं, जेकॾहिं अज़ाब खां नजात माणी वयुसि त आऊं बहितर न त मूं जहिड़नि सवें गुनहगारनि खां कुतो बहितर आहे। तज़किरतुल औलिया सफ़ो नंबर 43 हिस्सा अव्वल। अज़ीम ताबई बुज़ुर्ग हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह मदीने पाक में ज़माने फ़ारूक़ी में पैदा थिया। मुसलमाननि जे ॿिए ख़लीफ़े हज़रत उमर रदी अल्लाहु अन्हु संदनि घुटी ॾिनी। मुसलमाननि जे चोथें ख़लीफ़े हज़रत अली रदी अल्लाहु अन्हु सां संदनि मुलाक़ात थी। रजब शरीफ़ 110 हिजरी में संदसि वफ़ात थी। इजमाउल तर्जुमा इकमाल सफ़ो 19। अल्लाह पाक जी इन्हनि ते रहमत ऐं इन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। शैतान जो ग़ुलाम हज़रत सैयदना हसन बसरी रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, जॾहिं सभ खां पहिरियां दिरहम ऐं दीनार तयारु थिया त शैतान इन खे खणी पेशानी ते रखियो। पोइ इन्हनि खे चुमी ॾेई चयाईं, जंहिं तोसां महबत रखी उहो हक़ीक़त में मुंहिंजो ग़ुलाम आहे। इहयाउल उलूम 288/3। हिकु दिलचस्प ॻाल्हि इमाम बाक़िर रहमतुल्लाह अलैह जो फ़रमान आहे, तुंहिंजे भाउ जे दिलि में तुंहिंजी केतिरी महबत आहे, उन जो अंदाज़ो तूं हिन ॻाल्हि मां लॻाए त पंहिंजे भाउ जी तुंहिंजे दिलि में केतिरी महबत आहे। हिलियतुल औलिया 218/3 रक़म 3764। कोनैन जी शहज़ादी हज़रत बीबी फ़ातिमा रदी अल्लाहु अन्हा जे दिलनि जे चैन हज़रत इमाम हुसैन रदी अल्लाहु अन्हु जे पोटे ऐं इमाम ज़ैनुल आबिदीन रहमतुल्लाह अलैह जे शहज़ादे सिलसिले क़ादरिया रज़विया अत्तारिया जे 5 शेख़ शरीअत ऐं शेख़ तरीक़त हज़रत इमाम बाक़िर रहमतुल्लाहि अलैहि आहिनि। संदन मज़ार जन्नतुल बक़ी में आहे। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। 700 दुरूद पाक फ़रमाने इमाम जाफ़र सादिक़ रहमतुल्लाह अलैह, जेको बि शख़्स शाबानुल मुअज़्ज़म जे महीने में 700 मरतबा दुरूद पाक पढ़ंदो, अल्लाह पाक कुझु फ़रिश्ता मुक़ररु फ़रमाईंदो जेके हिन दुरूद पाक खे हुज़ूर अकरम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जी बारगाह में पहुचाईंदा। इन सां रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो रूह मुबारक ख़ुशि थींदो। पोइ अल्लाह पाक उन्हनि फ़रिश्तनि खे हुकुम ॾींदो त हिन दुरूद पाक पढ़ण वारे जे लाइ क़यामत ताईं मग़फ़िरत कंदा रहो। अल क़ौलुल बदी सफ़ो 395। अज़ीम ताबई बुज़ुर्ग हज़रत इमाम जाफ़र सादिक़ रहमतुल्लाह अलैह जी विलादत 17 रबीउल अव्वल 83 हिजरी सूमर शरीफ़ जे ॾींहुं मदीने पाक में थी। पाण रहमतुल्लाह अलैह वालिदा जे तरफ़ां सिद्दीक़ी ऐं वालिद जे तरफ़ां अलवी ऐं फ़ातिमी आहिनि। अल्लाह पाक जी इन्हनि ते रहमत ऐं इन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दुनिया खे छा हुकुम आहे? फ़रमाने इमाम जाफ़र सादिक़ रहमतुल्लाहि अलैह, अल्लाह पाक दुनिया खे हुकुम फ़रमायो, ए दुनिया, जेको मुंहिंजी इबादत करे उन जी ख़िदमत कर ऐं जेको तुंहिंजी ख़िदमत करे उन खे थकाए छॾ। फैज़ान इमाम जाफ़र सादिक़ सफ़ो 19। बुरे ख़ात्मे जो सबब फ़रमाने इमाम आज़म रहमतुल्लाह अलैह, बुरे ख़ात्मे जो सभ खां वॾो सबब ज़ुल्म आहे। अज़ीम ताबई बुज़ुर्ग किरोड़े हनफ़ियुनि जे इमाम आज़म अबू हनीफ़ा जो नालो नौमान बिन साबित आहे। पाण रहमतुल्लाह अलैह 70 हिजरी में इराक़ जे मशहूर शहर कूफ़े में पैदा थिया ऐं 80 साल जी उमिरि में शाबानुल मुअज़्ज़म 150 हिजरी में वफ़ात कयाऊं। नुज़हतुल क़ारी 169/1 to 219।
अॼु बि बगदाद शरीफ़ में संदर मज़ार बरकतूं लुटाए रही आहे। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तज़किरो ख़ैर सां कयो। फरमाने सुफ़ियान सौरी रहमतुल्लाह अलैह पंहिंजे भाउ जी ग़ैर मौजूदगी में उन जो ज़िक्र इन्हीअ तरह कयो जहिड़ी तरह पंहिंजी ग़ैर मौजूदगी में तूं पंहिंजो ज़िक्र थियणु पसंदि कंदो आहीं। तंबीहुल मुख़्तरीन सफ़ो 192। हज़रत अबू अब्दुल्ला सुफ़ियान बिन सईद सौरी रहमतुल्लाह अलैह अमीरुल मोमिनीन फ़िल हदीस हुया। 97 हिजरी मुताबिक़ 716 ईस्वी ते कूफ़े में पैदा थिया। दीनी उलूम ऐं तक़वा व परहेज़गारी में पंहिंजे ज़माने जा इमाम हुया। 161 हिजरी मुताबिक़ 778 ईस्वी में इंतकाल फरमायाऊं। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। 100 साल हजन का अफ़ज़ल। इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह बयान फरमाइनि था त हज़रत रबीआ फरमायो, मूं वटि कंहिं शख़्स खे नमाज़ जा मसअला ॿुधाइणु रूए ज़मीन जे तमामु दौलत सदक़ो करण खां बहितर आहे ऐं कंहिं शख़्स जी दीनी परेशानी हल करणु 100 हज करण खां अफ़ज़ल आहे। बिस्तानुल मुहद्दिसीन सफ़ो 38। किरोड़े मालिकुनि जा अज़ीम पेशवा हज़रत इमाम मालिक बिन अनस रहमतुल्लाह अलैह पाण 4 मुजतहिद इमामनि मां हिकु मशहूर इमाम ऐं ताबई बुज़ुर्ग आहिनि। संदन विलादत मशहूर कौल जे मुताबिक़ 93 हिजरी में मदीने शरीफ़ में थी ऐं मदीने शरीफ़ में ई संदन इंतकाल शरीफ़ थियो। संदन मज़ार शरीफ़ मदीने जे मशहूर क़ब्रिस्तान जन्नतुल बक़ी में आहे। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बदनिगाही जो नुक़सान। इरशाद अला बिन ज़ियाद रहमतुल्लाह अलैह, औरत जी चादर ते बि नज़र न विझो छो त नज़र दिलि में शहवत पैदा कंदी आहे। अल ज़ुहदुल अल इमाम अहमद बिन हम्बल सफ़ो 265 हदीस 1428। अज़ीम ताबई बुज़ुर्ग हज़रत अल्लाह बिन ज़ियाद रहमतुल्लाह अलैह मदीने शरीफ़ जा आहिनि। पाण रहमतुल्लाह अलैह इबादत जे मुआमिले में रिया ऐं ॾेखा खां बचण वारा, दुनिया खां किनारो करण वारा, आख़िरत लाइ हर वक़्तु तयारु रहण वारा, नेक अमलनि जो ज़ख़ीरो करण वारा ऐं अकेलाई पसंदि हुया। संदसि वफ़ात शरीफ़ 194 हिजरी में थी। अल्लाह वालो की बातें किताब 373/2। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। रहमत मोटी वेंदी आहे। हज़रत हातिम असम रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, जॾहिं कंहिं मजलिस याने वेहक में ही 3 ॻाल्हियूं हुजनि उन खां रहमत मोटी वेंदी आहे। 1 दुनिया जो ज़िक्र, 2 घणो खिलणु ऐं नंबर 3 माण्हुनि जी ग़ीबत करणु। तंबीहुल मुख़्तरीन सफ़ो 194। हज़रत हातिम असम रहमतुल्लाह अलैह मशहूर वलीउल्लाह हज़रत शफ़ीक़ बल्खी जा मुरीद ऐं हज़रत अहमद ख़ज़रविया रहमतुल्लाह अलैह जा मुर्शिद हुया। हज़रत जुनैद बग़दादी संदन शुमार सिद्दीक़ीन में कंदा हुआ। पाण ॿियनि खे ख़ूब नवाज़ींदा हुया पर आम करे कंहिंखां कुझु क़बूल न फ़रमाईंदा हुआ। संदसि वफ़ात 237 हिजरी में थी। तज़किरतुल औलिया सफ़ो 201। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अंजाम जी ख़ुशी। हज़रत शेख सिरी सक़ती रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, माण्हू जेतिरी शफ़क़त पंहिंजी औलाद ते कनि था ओतिरी ई शफ़क़त पंहिंजे जानियुनि ते बि कनि हा, याने गुनाह खां बचनि ऐं नेकियूं कनि हा त उन्हनि खे पंहिंजे अंजाम याने ख़ात्मे में ख़ुशी मिले हा। हिलियतुल औलिया 122/10 रक़म 14707। सिलसिले आलिया क़ादरिया जे अज़ीम बुज़ुर्ग हज़रत अबुल हसन सिरी बिन मुग़लिस सक़ती रहमतुल्लाह अलैह जी पैदाइश तक़रीबन 155 हिजरी में बगदाद शरीफ़ में थी। पाण रहमतुल्लाह अलैह शुरू में सक़त याने मामूली ऐं नंढियूं वॾियूं शयूं विकिणंदा हुआ। इन ई मुनासिबत सां खेसि सक़ती चयो वेंदो आहे। पाण हज़रत मारूफ़ करख़ी रहमतुल्लाह अलैह जा मुरीद ऐं हज़रत जुनैद बग़दादी रहमतुल्लाह अलैह जा मामा ऐं उस्ताद आहिनि। रमज़ानुल मुबारक 253 हिजरी ते फ़जर जी आज़ान खां पोइ वफ़ात कयाऊं ऐं मज़ार फ़ाइज़ुल अनवार
शूनेज़िया जे क़ब्रिस्तान में आहे। तज़किरतुल औलिया 246/1। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हाफ़िज़े जी क़ुव्वत। हज़रत इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, मूं घणी तवजो ऐं इस्तिक़ामत सां मुतालओ करण खे हाफ़िज़े जी क़ुव्वत लाइ वॾो फ़ाइदेमंद लधो आहे। फ़ैज़ान इमाम बुख़ारी सफ़ो 9। इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह जी विलादत 13 शवाल 194 हिजरी जुमे जे ॾींहुं अज़बकिस्तान जे हिकु शहर बुखारा में थी। संदन नालो मुहम्मद ऐं कुनियत अबू अब्दुल्लाह आहे। संदन लक़बनि मां ही बि आहिनि अमीरुल मुमिनीन फ़िल हदीस, हाफ़िज़ुल हदीस वग़ैरह। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तकलीफ़ परे कयो। बिशर हाफ़ी रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, मुसलमान जे दिल में ख़ुशी दाख़िल करणु, मज़लूम जी फ़रियाद रसी करणु ऐं कमज़ोर जी मदद करणु 100 नफ़ली हज खां अफ़ज़ल आहे। क़ूतुल क़ुलूब 165/1। हज़रत बिशर बिन हारिस बग़दादी रहमतुल्लाह अलैह जी कुनियत अबू नसर आहे। हाफ़ी जे लक़ब सां मशहूर आहिनि। 152 हिजरी में पैदा थिया ऐं 227 हिजरी में जुमे जे ॾींहुं रबीउल अव्वल जे महीने में इंतक़ाल फ़रमायाऊं। 152 रहमत भरी हिकायात सफ़ो 175-177। अल्लाह पाक इन्हनि जे जनाज़े में गॾु हलण वारनि जी मग़फ़िरत फ़रमाए छॾी। अल्लाह पाक जी इन्हनि ते रहमत हुजे, इन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बुराइयुनि जी कुंजी। गुस्सो अचे त परे कयो, गुस्से जे मुताबिक़ करे न गुज़रो, याने इन्हीअ गुस्से जे वक़्तु को ग़लति कमु न कयो। हज़रत जाफ़र बिन मुहम्मद रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, गुस्सो कावड़ हर बुराई जी चाबी आहे। अज़्ज़वाजिर 107/1। वक़्त जे इमाम हज़रत इमाम अबुल अब्बास जाफ़र बिन मुहम्मद मुस्तग़फ़िरी हनफ़ी रहमतुल्लाह अलैह जी विलादत 350 हिजरी ते हिकु इल्मी घराणे में थी ऐं 29 या 30 जमादुल उला 432 हिजरी को नसफ़ में वफ़ात पाती। पाण तमामु वॾा आलिम, मुहद्दिस, उस्तादुल उलमा ऐं मुसन्निफ़ आहिनि। केतिरनि ई आलिमनि खां इल्म दीन हासिल कयो। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बुरी सोहबत जो नुक़सान। फ़रमाने दाता हुज़ूर रहमतुल्लाह अलैह, बुरनि माण्हुनि जी सोहबत में रहण वारो नफ़्स जी शरारत जो शिकार थी वेंदो आहे। जेकॾहिं बाने में नेकी ऐं भलाई हूंदी त नेकियुनि जी सोहबत में रहणु पसंदि कंदो। फ़ैज़ाने दाता अली हजवेरी सफ़ो 70। हज़रत दाता अली हजवेरी रहमतुल्लाह अलैह जी विलादत कमोबेश 400 हिजरी में ग़ज़नी में थी। पाण रहमतुल्लाह अलैह जी कुनियत अबुल हसन, नालो अली ऐं लक़ब गंज बख़्श। पाण रहमतुल्लाह अलैह जी तरीक़त जो शजरो 9 वास्ते सां मुसलमाननि जे चोथें ख़लीफ़े हज़रत अली उल मुर्तज़ा शेर ख़ुदा रदी अल्लाहु अन्हु ताईं वञी पहुचे थो। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। शबे बराअत शफ़ाअत जी रात। इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, शबे बराअत खे शबे शफ़ाअत बि चवंदा आहिनि, छो त हिन राति में पाण करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम पंहिंजी उम्मत लाइ शफ़ाअत जी दरख़्वास्त कई त अल्लाह पाक समूरी उम्मत जी शफ़ाअत मंज़ूर फ़रमाई। पर उहो शख़्स जेको रहमत इलाही खां उठ वांगुरु परे भॼी वियो ऐं गुनाहनि ते इसरार याने बार बार करे पाण ई घणो परे थींदो वियो। मुकाशिफ़तुल क़ुलूब सफ़ो 303। इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह जो नालो मुहम्मद हुयो। पाण 450 हिजरी मुताबिक़ 1058 में पैदा थिया। विसाल शरीफ़ जे वक़्तु बुख़ारी शरीफ़ संदन सीने ते हुई। पाण बार बार ही मुख़्तसर ऐं जामे तरीन नसीहत शागिर्दनि खे फ़रमाई। अलैक बिल इख़लास, याने इख़लास इख़्तियार कयो। उहो फ़रमाईंदे ई पाण 14 जमादुल उख़रा 505 हिजरी में इंतक़ाल फ़रमाए विया। मिरआतुल जिनान 141/3। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत थिए ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तमामु नेकियुनि जो असलु। इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, जहिड़ी तरह दुनिया जी महबत
तमाम गुनाहनि जी पाड़ आहे, अहिड़ी ई तरह दुनिया सां नफ़रत तमाम नेकियुनि जी असल पाड़ आहे। अत-तयसीर बिशरह जामिउ सग़ीर 492/1। मुसीबत में न पओ। इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, चयो वियो आहे, ज़बान खे आज़ाद न छॾियो, न त ही तव्हांजी इज़त ख़राब करे छॾींदी। ऐं ही बि चयो वियो आहे त ज़बान जी हिफ़ाज़त कयो, न ॻाल्हायो, न मुसीबत। छो फरमाने सय्यद अहमद कबीर रिफ़ाई जे हवाले कयूं वयूं आहिनि। केतिरा ई ख़ुशि थियण वारा अहिड़ा आहिनि जो उन्हनि जे ख़ुशियुनि लाइ उन्हनि जे ख़ुशी उन्हनि लाइ मुसीबत बणिजी वेंदी आहे। फैज़ान सय्यद अहमद कबीर रिफ़ाई सफ़ो 28। संदन नालो अहमद आहे। जद्दे अमजद रिफ़ाआ जे मुनासिबत सां रिफ़ाई सॾरायो। पाण सय्यदु शुहदा नवासे मुस्तफ़ा इमाम हुसैन रज़ियल्लाहु अन्हु जी औलाद मां आहिनि। संदसि कुनियत अबुल अब्बास ऐं लक़ब मुहियुद्दीन आहे। पाण रहमतुल्लाह अलैह जी विलादत 5 रजब शरीफ़ 512 हिजरी मुताबिक़ 1 नवंबर 1118 ईस्वी में थी। वफ़ात जे वक़्तु ज़बान ते जारी हुयो, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु व अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे ऐं उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मीलाद मल्हाइण जा शानदार फ़ाइदा। इमाम इब्न जोज़ी रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, मीलाद मल्हाइण में शैतान जी ज़िल्लत ऐं ईमान वारनि जी तक़वियत मज़बूती आहे। इमाम अबुल फ़र्ज अब्दुर्रहमान बिन अली जोज़ी रहमतुल्लाह अलैह 512 में पैदा थिया। पंहिंजे ज़माने में वाज़ ऐं नसीहत जा इमाम हुआ। हिकु तहक़ीक़ मुताबिक़ पाण रहमतुल्लाह अलैह जो रोज़ानो 40 सफ़ा लिखण जो मामूल हुयो। पाण हाफ़िज़ुल हदीस हुआ। 1 लख हदीसूं सनद सां यादि करण वारो हाफ़िज़ुल हदीस हूंदो आहे। लखें माण्हुनि संदन हथ ते तौबह कई। 13 रमज़ानुल मुबारक 597 हिजरी जुमे जी रात जो वफ़ात थी। बगदाद शरीफ़ में हज़रत इमाम अहमद बिन हम्बल रहमतुल्लाह अलैह जे मज़ार शरीफ़ जे भरिसां दफ़न कया विया। आंसुओं का दरिया किताब सफ़ो 1516। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। क़ुरान करीम खे ॾिसण जा फ़ाइदा। फरमाने ख्वाजा गरीब नवाज़ रहमतुल्लाह अलैह, क़ुरान खे ॾिसण सां नज़र तेज़ थींदी आहे, अखियुनि जे सूर खां हिफ़ाज़त थींदी आहे ऐं अखियूं ख़ुश्क नाहिन थींदियूं। ख्वाजा गरीब नवाज़ रहमतुल्लाह अलैह जी विलादत 14 रजब शरीफ़ 573 हिजरी मुताबिक़ 1142 ईस्वी में थी ऐं इंतक़ाल शरीफ़ डेथ 2 रजब शरीफ़ जे महीने जी 6 तारीख़ 634 हिजरी ते थियो। पाण हसनी हुसैनी सय्यद आहिनि। पाण रहमतुल्लाह अलैह जी वालिदा मोहतरमा हज़रत शेख अब्दुल क़ादिर रहमतुल्लाह अलैह जी सोट हुई। हिन रिश्ते सां हज़रत गौसे पाक ख्वाजा गरीब नवाज़ जा मामा थियनि। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बाबा फ़रीद रहमतुल्लाह अलैह जा फ़रमान, पंहिंजी ज़बान ऐं हथ सां कंहिंखे न सताइजांइ, न कंहिंखे बुरो भलो चइजांइ, पंहिंजी ज़ाहिर खे महफ़ूज़ रखिजांइ, अखि ऐं ज़बान जी हिफ़ाज़त कजांइ ऐं इन्हनि खे यादे इलाही में मसरूफ़ रखिजांइ। यादे इलाही खे दिलि में यादि करे रखिजांइ। ज़िक्र ऐं तिलावत सां हमेशह पंहिंजी ज़बान खे आलो रखिजांइ ऐं शैतानी वसवसनि खां दिलि खे बचाए रखिजांइ। सीरत बाबा फ़रीद सफ़ो 14। पाण रहमतुल्लाह अलैह जो नालो मसऊद जॾहिं त फ़रीदुद्दीन गंज शकर जे लक़ब सां मशहूरु आहिनि। पाण रहमतुल्लाह अलैह जे नसब जो सिलसिलो मुसलमाननि जे ॿिएं ख़लीफ़े हज़रत उमर फ़ारूक़ आज़म रज़ियल्लाहु अन्हु ताईं पहुचे थो। पाण रहमतुल्लाह अलैह 569 या 571 हिजरी में पैदा थिया। आख़िरी ॾींहं में बीमारी जी हालत में बि पाण रहमतुल्लाह अलैह जमायत सां ई नमाज़ अदा कंदा हुआ। नमाज़ जे दौरान सजिदे में इंतक़ाल थियो। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हिकु रहमत जी बरकत। शेख अबू अताउल्लाह रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, अल्लाह करीम जंहिं ते हिकु रहमत नाज़िल फरमाई, इहा रहमत इन जी दुनिया ऐं आख़िरत जे सभिनी मुआमलनि में किफ़ायत कंदी त दुरूद पढ़ण जे सबबि जंहिं ते 10 रहमतूं लथियूं त उन जो छा आलम हूंदो।
मुतालिउल मुसर्रात सफ़ो 30। संदन नालो मोहम्मद बिन अब्दुल्लाह बिन मोहम्मद अबू अताउल्लाह अर-रशीदी शाफ़ई आहे। संदन विलादत रजब जे महीने में 767 हिजरी में काहिरा में थी। पाण हाफ़िज़ क़ुरआन, कसरत सां तिलावत करण वारा, हुस्न अख़लाक़ जा पेकर, सख़ी, बहितरीन मुहद्दिस, फ़क़ीह ऐं ख़तीब हुया। संदन इंतकाल 11 रबीउल अव्वल जुमे जे रात 854 हिजरी में 87 साल जी उमिरि काहिरा में ई थियो। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। रिज़्क़ जी तक़सीम। हज़रत अली ख़वास रहमतुल्लाह अलैह जो इरशाद आहे, मादी याने महसूस थियण वारो रिज़्क़ जेको बदन जे ग़िज़ा हूंदो आहे, उहो फ़ज्र जे तुलू थियण खां सूरज जे हिक नेज़े मथे थियण ताईं अल्लाह पाक तक़सीम फ़रमाईंदो आहे ऐं रूह जी ग़िज़ा याने मानवी रिज़्क़ जेको ॾिसण नाहे ईंदो, उहो असर जी नमाज़ खां पोइ सिज जे लहण ताईं तक़सीम फ़रमाईंदो आहे। अल वाक़िहुल अनवारुल क़ुदसिया सफ़ो 67। हज़रत अली ख़वास रहमतुल्लाह अलैह क़ुरान करीम ऐं हदीस शरीफ़ जी मानाउनि ते अहिड़ी उम्दा गुफ़्तगू फ़रमाईंदा हुआ जो उलमा हैरान थी वेंदा हुआ। पाण बहितरीन तबीब बि हुआ। जंहिं शइ जे इस्तेमाल जो हुकुम बयान फ़रमाईंदा हुआ, इन्हीअ में शिफ़ा हूंदी हुई। उलमाए कराम ऐं नेक माण्हुनि जो घणो एतिराम कंदा हुआ। उन्हनि जो उथी बीही करे इस्तक़बाल कंदा हुआ। हर जुमे जे ॾींहुं अल्लाह जी रिज़ा लाइ मस्जिद जी सफ़ाई कंदा हुआ। ॿियनि जूं मुसीबतूं पंहिंजे पाण ते खणंदा हुआ। अत-तबक़ातुल कुबरा लिश-शाइरानी 205/2 ता 209। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हुज़ूर जी विलादत वारी जाइ जी बरकत। अलामा कुतुबुद्दीन रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मक्का मुकरमा में वाक़े विलादत गाह ते दुआ क़बूल थींदी आहे। बलदुल अमीन सफ़ो 201। संदन नालो मोहम्मद बिन अहमद बिन मोहम्मद नहरवाली ऐं लक़ब कुतुबुद्दीन आहे। पाण हनफ़ी क़ादरी आहिनि। 917 हिजरी में मक्का मुकरमा में पैदा थिया। मुस्तनद आलिम, मुफ़स्सिर व मुहद्दिस ऐं मुसन्निफ़ ऐं मुहक़्क़िक़ हुआ। संदन विसाल हिक क़ौल मुताबिक़ 998 हिजरी में थियो। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जश्न विलादत जो बदिलो। हज़रत शेख अब्दुल हक़ मुहद्दिस देहलवी रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, सरकार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत जी राति ख़ुशी मल्हाइण वारनि जो बदिलो ही आहे त अल्लाह ताला उन्हनि खे फ़ज़्ल ऐं करम सां जन्नातुन नईम में दाख़िल फ़रमाईंदो। मासबत बे सुन्नह सफ़ो 102। हज़रत अल्लामा शेख अब्दुल हक़ मुहद्दिस देहलवी क़ादरी रहमतुल्लाह अलैह जी विलादत 958 हिजरी ते दिल्ली हिंद में थी ऐं उते ई 21 रबीउल अव्वल 1052 हिजरी ते विसाल फ़रमायो ऐं मज़ार मुबारक ख़ानकाह क़ादरिया दिल्ली हिंद में आहे। पाण हाफ़िज़ क़ुरआन, इमामुल मुहद्दिसीन फ़िल हिंद ऐं कई किताबनि जा मुसन्निफ़ ऐं हदीसुनि जा शारिह आहिनि। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाहे ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ईमान अफ़रोज़ ॻाल्हि। हज़रत शेख अब्दुल हक़ मुहद्दिस देहलवी रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, जंहिं मुसलमान में इल्म दीन हासिल करण जी लालच ऐं इन जो शौक़ु हूंदो त संदसि ख़ात्मो ईमान ते थींदो। अल्लाह पाक जी नाराज़गी जी निशानी। हज़रत अब्दुल्ला अलवी शाफ़ई रहमतुल्लाह अलैह फ़रमाइनि था, अल्लाह पाक जी नज़र रहमत खां महरूमी ऐं उन जी नाराज़गी जी निशानी ही आहे त बानो गुनाहनि में मुब्तला थी वञे। हज़रत हबीब अब्दुल्ला अलवी शाफ़ई रहमतुल्लाह अलैह 5 सफ़र शरीफ़ 1044 हिजरी में पैदा थिया। नंढपण खां ई नूरे बसारत याने ॾिसण जी ताक़त खां महरूम हुआ, पर अल्लाह पाक नूरे बसीरत सां नवाज़ियो। अंगारे जे ॾींहुं 5 ज़ुल्क़अदतिल हराम 1132 हिजरी ते हिन फ़ानी दुनिया खां मोकिलाए विया। संदन मज़ार शरीफ़ तरीम
यमन शरीफ़ जे क़ब्रस्तान में आहे। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। शफ़ाअत नसीब थींदी। हज़रत शाह फ़ज़ल रसूली बदायूनी रहमतुल्लाह अलैहि फ़रमाइनि था, जेको शाबानुल मुअज़्ज़म जा रोज़ा इन जे लाइ रखे त हुज़ूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम खे पसंदि हुआ, उनखे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफ़ाअत नसीब थींदी। अल मुतक़िदुल मुनतक़िद सफ़ो 129। हज़रत अल्लामा फ़ज़ल रसूल क़ादरी बदायूनी हनफ़ी रहमतुल्लाह अलैहि वॾा आलिम, क़ाइदे अहले सुन्नत, आस्ताने क़ादरिया जा चश्म ऐं चराग़ ऐं साहिब तसनीफ़ आहिनि। 1213 में पैदा थिया ऐं 2 जमादुल उख़रा 1299 हिजरी में विसाल फ़रमायो। मज़ार पाक बदायून में मशहूर आहे। अल मुतक़िद वल मुंतक़द अल बवारिक़ुल मुहम्मदिया सैफ़ुल जब्बार ऐं फ़ज़लुल ख़िताब वग़ैरह यादगार किताब आहिनि। अल्लाह पाक जी इन्हनि ते रहमत वसे, इन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ख़ुदा जो दुश्मन केरु? फ़रमाने सदरुल अफ़ादिल रहमतुल्लाह अलैहि, जेको बदनसीब सहाबा रदियल्लाहु अन्हुम जी शान में बेअदबी सापिन ज़बान खोले, इहो अल्लाह ऐं रसूल जो दुश्मन आहे। मुसलमान अहिड़े शख़्स वटि न वेहनि। सवानिह करबला सफ़ो 31। हज़रत अल्लामा मौलाना सैयद मोहम्मद नईमुद्दीन मुराद आबादी रहमतुल्लाह अलैहि जी विलादत 21 सफ़रुल मुज़फ़्फ़र 1300 हिजरी बमुताबिक़ 1 जनवरी 1883 सूमर शरीफ़ जे ॾींहुं हिंद जे मशहूर शहर मुराद आबाद में थी। उथंदे वेहंदे हस्बुनल्लाहु व निअमल वकील, निअमल मौला व निअमन नसीर पढ़ंदा हुआ। इंतकाल शरीफ़ जे वक़्तु कलमो शरीफ़ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह शुरू करे छॾियो। 19 ज़ुल्हिज्जा शरीफ़ 1367 हिजरी ते दुनिया का रुख़सत थिया। जामे नईमिया मुराद आबाद हिंद में संदन मज़ार शरीफ़ आहे। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दीनी किताबनि जो अदब। मुहद्दिस आज़म पाकिस्तान मौलाना सरदार अहमद चिश्ती क़ादरी रहमतुल्लाह अलैहि फ़रमाइनि था, क़ुरान हदीस ऐं दीनी किताबनि जे बारे में ईअं न चवणु घुरिजे त हुते पिया आहिनि, बल्कि हीअं चवणु घुरिजे हुते रखियल आहिनि। फैज़ान मुहद्दिस आज़म सफ़ो 45। मुहद्दिस आज़म पाकिस्तान हज़रत मौलाना मोहम्मद सरदार अहमद चिश्ती क़ादरी रहमतुल्लाह अलैहि 29 जुमादुल उख़रा 1321 हिजरी बमुताबिक़ 22 सितंबर 1903 ईस्वी में पैदा थिया। कमोबेश 30 साल दरसो तदरीस जो सिलसिलो फ़रमाईंदे शाबान शरीफ़ जी 1 तारीख़ 1382 हिजरी बमुताबिक़ 29 दिसंबर 1962 ईस्वी जुमे ऐं छंछर जी विच वारी राति 1:40 ते हिन अंदाज़ मां दुनिया खां रुख़सत थिया जो हर साह सां गॾु अल्लाहु अल्लाहु जा आवाज़ अची रहिया हुआ। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जानवरनि ते ज़ुल्म। मुफ्ती अहमद यार ख़ान नईमी रहमतुल्लाह अलैहि फ़रमाइनि था, जानवर ते ज़ुल्म करणु मुसलमाननि ते ज़ुल्म करण खां वधीक सख़्तु आहे। मिरआतुल मनाजी 86/8। मुसलमान हथ सां बि ज़ुल्म जो बदिलो वठी सघे थो, केस बि करे सघे थो, पर मज़लूम जानवर कंहिंसां फ़रियाद करे। हज़रत अल्लामा मुफ्ती अहमद यार ख़ान नईमी रहमतुल्लाह अलैहि 4 जमादुल ऊला 1314 हिजरी बमुताबिक़ 1 मार्च 1894 ईस्वी सुबह सादिक जी बाबरकत वक़्त में पैदा थिया। 3 रमज़ान मुबारक 1391 हिजरी बमुताबिक़ 24 अक्टूबर 1971 ईस्वी ते इंतकाल शरीफ़ थियो। विसाल खां पोइ संदन मुंहुं मुबारक गुल वांगुरु टिड़ियल हुयो ऐं इहो तसवुरु करणु मुश्किल हुयो त पाण फ़ौत थी विया आहिनि। संदन आख़िरी आरामगाह गुजरात पंजाब पाकिस्तान में आहे। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। किताब कॾहिं फ़ाइदो ॾींदी? फ़रमाने हाफ़िज़ मिल्लत रहमतुल्लाहि अलैहि, दीनी किताब हथ में लटकाए हलण जे बजाए जॾहिं सीने ते लॻायो वेंदो त सीने में लही वेंदो, ऐं जॾहिं किताब खे सीने खां परे रखियो वेंदो त किताब बि सीने खां परे थी वेंदो।
शान हाफ़िज़ मिल्लत सफ़ो 6। हाफ़िज़ मिल्लत हज़रत अल्लामा मौलाना अब्दुल अज़ीज़ मुहद्दिस मुराद आबादी रहमतुल्लाह अलैह 1312 हिजरी बमुताबिक़ 1894 ईस्वी यूपी हिंद में सूमर जे ॾींहुं सुबुह जे वक़्तु पैदा थिया। हिफ़्ज़ क़ुरान एतिरे क़दुरु मज़बूत हुयो जो पाण बड़े हाफ़िज़ जी वॾा हाफ़िज़ जी जे लक़ब सां मशहूरु हुया। पंहिंजे हर अमल में सुन्नत जो तमामु घणो ख़्यालु रखंदा हुआ। जमादुल उख़रा जी पहिरीं तारीख़ 1396 हिजरी बमुताबिक़ 31 मार्च 1976 ऐं राति 11:55 ते इंतक़ाल शरीफ़ थियो। संदन मज़ार शरीफ़ अल जामिअतुल अशरफिया मुबारकपुर में आहे। अल्लाह पाक जी उन्हनि जे मथां रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दौलत जी मस्ती। फरमाने क़ुतुब मदीना रहमतुल्लाह अलैह दौलत जी मस्ती खां ख़ुदा पाक जी पनाह घुरो, हिन में तमामु देर सां होश ईंदो आहे। सय्यदी क़ुतुब मदीना सफ़ो 18। क़ुतुब मदीना ज़ियाउद्दीन अहमद मदनी रहमतुल्लाह अलैह 1294 हिजरी 1877 ईस्वी में पाकिस्तान जे ज़िले सियालकोट जे मक़ाम किलासवाला में पैदा थिया। पाण मुसलमाननि जे पहिरें ख़लीफ़े हज़रत सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु जी औलाद मां आहिनि। 4 ज़ुल्हिज्जा शरीफ़ 1401 हिजरी 2/10/1981 जुमे जे ॾींहुं मस्जिद नबवी जे मुअज़्ज़िन अल्लाहु अकबर चयो ऐं सय्यदी क़ुतुब मदीना रहमतुल्लाहि अलैह कलमा शरीफ़ पढ़ियो ऐं इंतक़ाल करे विया। जन्नतुल बक़ी ऐं हज़रत बीबी फ़ातिमतुज़ ज़हरा रज़ियल्लाहु अन्हा मज़ार पुर अनवार जे सिर्फ़ 2 गज़ जे फ़ासिले ते दफ़न थिया। अल्लाह पाक जी उन्हनि ते रहमत वसे, उन्हनि जे सदक़े असांजी बेहिसाब मग़फ़िरत थिए। आमीन बिजाह ख़ातमिन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सुन्नत जी पैरवी। हिकु बुज़ुर्ग जो क़ौल, मूं वटि सुन्नत जी पैरवी करणु 1000 साल जी नफ़िल इबादत खां बहितर आहे। फैज़ान रमज़ान सफ़ो 106। मरण वक़्तु कलमो नसीब न थिए। मशाइख़ किराम रहमतुल्लाह अलैहिम फ़रमाइनि था, जेको शख़्स ॾंदण जो आदी हूंदो, मरण वक़्तु उनखे कलमो पढ़णु नसीब थींदो, ऐं जेको अफ़ीम खाईंदो आहे, मरण वक़्तु उनखे कलमो नसीब न थींदो। बहार शरीयत 288/1। सल्लू अलल हबीब सल्लल्लाहु अला मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व बारक वसल्लम।